सभी श्रोता ने म्हारा घणा न घणा राम राम सा, जय श्री कृष्णा। तो आज आली बात केऊं भाई दूज री। तो भाई दूज री बात इतनी बढ़िया कहानी है कि भाई माइत बाप रेवे जित्ते तो पीरवासो वेईजे। केवत में के भाई, भाई दूज री बात कीकर है के भाई वे तो लांबा पीरवासा किना, भाई रा न भोजई रा। तो भाई तो रोजीना ही अपने कपड़ा करावे, लत्ता करावे, अपन अच्छी हीख देवे। तो भाई दूज आवे उन दिन भाई जावे बेन रे दवारे, तो कपड़ा करावणा चाहिजे, अच्छो जिमावणो चाहिजे, के घड़ी देणी चाहिजे, इत्तो देख्यो तो मान सम्मान करना चाहिजे। रुमाल आरची देन मेलां तो अपन ने बढ़िया रेवे, भाई री लंबी उम्र बधे, मोली बांधणी चाहिजे, तिलक देणो चाहिजे। तो भाई री इतनी लंबी उम्र कुण बधाई के बेन बधाई परम्परी। इत्ता देख्यो तो भाई रे माथे संकट आई, काल भवियो, तो बेन किकर तो बीरी जान बचावे भाई री, और किकर भाई ने पाछो सरसत लावे, जिनी बात केऊं, बहुत बढ़िया ज्ञान री बात है। तो हमें मैं बात हरू करूं। तो बू एक गांवड़ियो गांव हो। एक गांवड़ियो गांव हो बू, जटे देखे वे तो एक दो बेन भाई। दो बेन भाई रेवे। दो बेन भाई बाण माताजी। माताजी। तो बू बाण छोटतो कर पिताजी जाता रिया है। रिया। तो बुआ भाई दूज आवे नी। भाई दूज आवे। तो भाई दूज आवे जने बू सबां रा भाई बेना रे जावे। जावे। तो वो भाई बोलियो के ए माताजी, के हाँ, हाँ। के मैं ही अपार मारी बेन रे जाऊं। जाऊं। तो वो बेन कट पनेड़ी, धायोड़ा घरां। धायोड़ा घर में। धायोड़ा घर में पनेड़ी न वो भाई जको गरीब घर रो। गरीब घर रो। तो बिन पिताजी हा जित्ती बिन बेन ने परणान हीख दे दी। दीवी जण बू भाई तो हट झेल लियो। तो माँ कियो रे बेटा, तू जाई तो आपां हां गरीब। गरीब, हाँ। बे धायोड़ा घर रा। ओहो। दे बेन रे काट हारो है के नी है? हाँ, हारो कोनी एला। कोनी हारो एला, तू मती कड़ी पकड़ न मती जा। के नी, नी माताजी, मैं तो भाई दूज है। जा। जको मैं तो मारी बेन रे जान आऊं। आऊं। मारी बेन जाणी के सबां रा भाई आया। मारे आया कोनी। मारो भाई आयो कोनी। हाँ। मैं तो हेजड़ो ही जातो रेऊं। तो बू माँ ने धारियो कोनी। अच्छा। माँ कियो बेटा, थारे कुण तो तिलक काढ़ी, हाँ। एन कुण थने अच्छी तरह जिमाई, कुण थने आगो लेई। आगो लेई, के मती जा तू। अच्छा। आपां हां गरीब। गरीब घर रा। हाँ। के नी, नी, हेवो न मती हेवो, मैं तो। मैं तो जाऊं। तो माँ कियो बेटा, थार मन हेगो जातो रे। माँ बाध करियो कोनी बू। माँ तो बाध करियो कोनी, वो भाई रवाने वे बू। वे है। तो वो आगे पगा पाले जाता। जाता। थान ठा ईज आगे कट हा। की साधन कोनी। की साधन हो कोनी। कोनी हो। बे तो पगा पाले वो भाई रवाने गो है। तो भाई बेतो बेतो बू धके आई कांकड़। कांकड़। कांकड़ आई बू, कांकड़ रे माथा रे देखे वे तो एक सरप आयो निकल। ओहो, सरप देवता आया। सरप देवता आया, बू पूंछड़ी में पग लागो। लागो। पग लागो न बू पगा तणो ऊबो है। कालिंदर हाप कियो तन मैं डसूं। हाँ, डसूं। है के तू मारे पूंछड़ी मारे पग कीकर दियो? तो बू हाथ जोड़ न ऊबो रियो, ए नाग देवता। हाँ सा। मैं थारे बचना रे बन जाऊं। बन जाऊं। एन थे मने पाछो आऊंदो खाय जाजो। एकर मारी बेन रे जान आऊंदो। आऊंदो। मने पाछो आऊं तो मैं थारे बचना रे बन जाऊं, थे खाजो जो। आऊं तीन रस्ती ज। हाँ सा। तो कियो तू जा भाई। जा परो। धके जावे बू एक सिंह देवता आवे दडूकता। ओहो। सिंह देवता कियो मैं तने खाऊं। भक्षण करूं, मैं भूखो हूँ। हाँ, हो। तो कियो सिंह देवता, रात की रात आडी है। आडी है। है के रात की रात, आज भाई दूज है। मारी बेन रे जाऊं। जाऊं हूँ। एन मैं मोली बंधा न आऊं, तिलक कढ़ा न आऊं। हाँ सा। एन मैं पाछो आऊं। जने भक लेजो। जने मन भक लेजो। तो बू आगे जिनावर पर बोली में हमजता। हमजता। हाँ। जण बू सिंह देवता तो पाछो घिरे गयो है। के भाई अड़ने जाई, कड़न जाई। जाई कड़, मार्ग तो ही है। मार्ग तो ही है। हाँ सा। बू बेता बेता जावे, धके नंदी बेवे। पाटा। नंदी पार करन पच्चे जावे है। तो बू नंदी में एकदम काल नीरियो बारे। ओहो। कियो भाई तू माई बड़ियो नी, थारो मैं काल हूँ। ओहो, बड़ो काल शिकारी। है, मैं तो काल शिकारी हूँ। हाँ सा। थने मैं भक लेऊं। भक लेऊं। तो ए भाई तू काल। ओहो। मैं पाछो आऊं जन तू मने भक लेजे। भक लेजे। एन तू बोले खाय जाजे। मारे काई करनो, बोले तू मारी, अट मारी तो मारे मरनो, सिंह मारी तो मरनो, एन हाप खाई तो मारे मरनो। मरनो है। पण एकर मारी बेन रे तो मने जाऊं दो। मिलन दो। मारी मन री इंछा पूरी करन दे। देवो। तो कियो जा भाई। जा। वो काल बू है जटे अलोप हेगो। हेगो। वो पाक बू रस्तो नंदी दे। दी। नंदी डाकन बू बेन रे जावे। जावे है। तो बेन बू आगे काई करे कर चरखा नी बे। हाँ, चरखा काती हूत। बे चरखा न हूत काती। काती। तो बण बू हूत रो चरखा रो बे काती जन। हाँ। कपड़ो बणता। कपड़ा बणता। कपड़ा बणता तो बा चरखो काते बैठी बैठी ने भात वो भाई दवर जा ऊभो रेगो। हाँ। वो हेलो पाड़ियो, बा हेजड़ी बिण मांयने मकान में बैठी। बैठी है। एन चरखो काते। हाँ। तो वो आडो दियोड़ो ने भाई हेला पाड़े बेन ने। हाँ। ए बेन बारे आव, ए बेन बारे आव। तो वो भाई आन दवार माथे पग दियो बू। हाँ। वो धागो टूट। टूट गो है। चरखा रो वो धागो टूटो नी। हाँ, उतरो। उतरो। हाँ, सा। बेन बा विचार करे रे भला भगवान, मैं हेंग चरखो कात लियो, आधो रियो। ओहो, हमें कीकर कटियो है। ओ धागो टूट गो, तो धागो टूटोड़ो कांई काम आवे? केवत में के नी बू के धागो टूटा ने पाछो गांठ तो पड़े ही है। पड़े है, गांठ पड़ जा। तो बू बा, मैं हांद हांद न काई है। जी। भाई हेला पाड़े तो वो पाड़े। पाड़े। बेन तो ध्यान दे कोनी के कांटो कुणी है दवार माथे। ओ, कांटो कुणी आवाज देवे। बेन ने कांटा मारो भाई। हाँ, सा। है तो वो भाई मन में विचार करियो रे, मारी माँ रा बोल पगां। हाँ, साची कहती माँ। हाँ, कियो बेटा मती जा। मती जा। आपां हां थाकोड़ा घर रा न थारो कुण ज्ञान करी? करी। बाई दीड़ी धायोड़ा घर में तो बाई तो आन आपां ने हंभाळे ही कोनी। हंभाळे ही कोनी। बे यूं विचार। करे वो। एन वो पाछो गिरियो बू। अच्छा। एन बा धागो यूं बटन लागी, एन वो पाछो एकदम हंदे। हंदगो। हंदियो बू न बा बारे आई के देखे तो खरी कुण है? कुण है? कुण हेलो पाड़तो पण? अच्छा। बारे आन बू देखे, एन वो भाई निंगे आयो जाता। आयो है। तो आपरो भाई ने कुण नी ओळखे? ओळखे। एन के लार दौड़ी, अरे मारो भाई आय गयो रे, मारो भाई आयो, एकाएक मारो भाई। एकाएक आयो है। बा दौड़ी आई ने, ए बीरा तू पाछो क्यों गिरियो है? आयो कणा? हाँ। के बेन, मैं तो कोई 10 हेला पाड़िया। एन थार दवार माथे ऊभो ने हेला पाड़ूं, ए बेन, ए बेन, तू तो ज्ञान ही दे कोनी। देवे कोनी। ए बीरा, मने ठा पड़ी कोई नी। मैं तो चरखो काती। मारे घरे हाल। हाँ, सा। तो तू कीकर आयो? आयो। तो भाई आज है भाई दूज। दूज है। है के भाई दूज है, जण मैं कियो भाई मारी बेन रे मैं जाऊं। जाऊं। हगळा ही मारा दोस्त हेंग जावे आपरी बेनां रे। मैं आयो। जण मैं आय गो। तो बू बिन बेन ने बापड़ी ठा कोनी। कोनी ही। बेन ने काई ठा के भाई आवे जणा आपां काई करां? काई करां? काई जीमण जीमावां? हाँ। तो पाड़ोसण ने घरे गिवी बा बेन, के भाई तू अठे बैठ, मैं पाछी आऊं। पाछी आऊं हूँ। है के मारे पड़ोसी घर नित रोज भाई आवे है। वाह। तो मैं पाछी आऊं। तो कियो जा बाई। हाँ। बाप रे, अच्छी तरी बिछाणो करन भाई ने बाण दियो। बाणियो है। तो बू बा दौड़ी दौड़ी बिने पाड़ोसण ने घर गई, पाड़ोसण खोटी स्वभाव री देखी वे देखते ही रो। ओहो। जाणे इने हकरो लाग जाला। लाग जाला। इनो भाई आईगो। आईगो। तो पूछो, भाभी जी, भाभी जी, थारे रोजीना भाई आवी जे। ओहो, काई करो थे? ते काई करो भाई आवे, भाई दूज आज। अच्छा। के मारा भाई आवे जणा मैं तो तेल नाख गोबर में। वाह। एने मैं तो यूं बढ़िया नीप। बोलो। वो हुके नी। अच्छा। जणा मैं तो घी नाख अन चावल छाडां जो बे जीमावां के। जीमावां, हाँ। बा बू बेन ने घणा में के दियो। तो बा कोडली कोडली दौड़ी आई पाछी। आई सा। पाछी आन कियो, हे भाई, हे भाई, के हाँ, हाँ। के थारे चावल भात बणाऊं के बढ़िया। बणाऊं हूँ। एन मैं आंगणो नीपूं के। नीपूं। तो गोबर लेन आई बू, एन बा आंगणो घणो ही पक्को, पण बारले पाड़े कच्चो हो। कच्चो हो। बा पाड़ोसण केवे ज्यूं करे। करे। तो गोबर लेन आई बू, मुड पड़ियो बिन मायने तेल रो डब्बो लेन गिवी। गी है। के भाई बोलियो, ए बेन, हाँ। तू तेल रो डब्बो काई करी? हाँ। के भाई मैं तेल रो डब्बो यूं करूं, मैं नीपूं के, नीपूं हूँ। चौको देऊं। हाँ। जो ओ हूके, हाँ। जणा घी नाख, चावल रांध। एन थारे चावल भात बणाय देऊं। ए बाई गेली राधा, मैं ही तो मोटो हूँ, हाँ। घणी परणियोड़ो नी हूँ, तो काई मारी माँ, आपणी माँ नीपे ही है घरे। नीपे ही है घरे। तो आपां री माई माँ तो कदी तेल कूडियो कोनी टीप री। कोनी। एन थू के मैं डब्बो तेल रो कूडूं। कूडूं। तेल रा कूड़ न कद पोचा? देऊं हूँ। एन कद नीपता के? नीपता। है के तेल कद नीपता बेन, हाव गेली बातां करे तू, अपणे घर में आई, मोटी छोटी है नी, अपणे कच्चो घर है तो अपणी माँ नित रोज नीपे। नीपे। तेल कूड़ जे थारे कणा का आंगणो हूकी। नीपी। है? के कणा हूकी। पछे के भाई मने यूं कियो घी नाख, एन घी में चावल रांध। ए भाई उबालड़ा बेन चावल तो घी में चावल हिंजे ही कोनी। उबाल तो दुनिया ही रांधे, पछे घी तो माथे घाले। एन थने केयो कुण? के भाई मने पाड़ोसण कियो। बेन आ गलत बात है। ओहो, हाँ, झूठी बात। आ झूठी बात। तो वो भाई री बात बा बेन मान ली। मान ली। कियो रे, हाँ, हाची बात है। दखण इतो थोड़ो टीप री नाखन पाड़ देखां, दखण इतो फेर न देखां हुके के नी हुके। एन ओ नीप न देखां दखण हुके के नी हुके। तो बू बा हेजड़ी थोड़ो घणो मुड नाख, इतो गोबर नाख, नावे पलको फेरियो। फेरियो है, वो। तो बो तो वो हूकी ज्यूं तावड़ नी रे ज्यूं। हाँ। बो चीकणो रो थोड़ो हाथ फेरियो नी। चीकणो है। आंगणो। बो तो आंगणो चीकणो चीकणो, बो कद हूकी बो? कोनी हूके। के बिन बेन ने मन में आई रे, हाव हाचो मारो भाई। भाई हाचो है। एन पड़ोसन देख मने काई कियो। हाँ। बा तो आपरे हाथाणी पाणी छाड़। हाँ सा। एन बा तो उबाळ दिया। जणी उबळगा। घी में थोड़ा चावल नाख न बू देगड़ी पाड़ छाड़ी। हाँ, वे उबळे कोनी। बे तो उबळी कोनी। हाँ। बेन कियो रे, देख पड़ोसन धोखाबाज। धोखाबाज। एन मारा भाई रो भूंडो लगाओ ने मारो। हो, हो। जको माने एड़ी बात कहन मिली, ओ तो मारो भाई हमजणो है। हमजणो हो। तो बू बा तो आची तरे बढ़िया धरी बिचा। हाँ। एने भाई रे देखी वे तो थाली रे मायने कूंकू, मोली, लोटो, हेंग घालिया। मंगली। मंगली तन घाल, अन बढ़िया बाजोट माथे बाण, तिलक काढ़ियो बू, मोली बांधी। बांधी। एन भाई ने आची तरे जिमाई। दिया। जिमान कियो भाई रे, हमें थू मारे सुबह के भाई बेन मैं सुबह रवाने हूँ। तो भाई रे पांचू कपड़ा कराया। कराया है। कियो ए बेन थारा मैं कपड़ा पेन कटे बैठूं? बैठूं। के नी भाई, थे तो मारे ठेठ जिंदगी भर कराई। कराओ। आ भाई दूज आई जन मैं थारे कराऊं। कराऊं। थू मारे जिंदगी भर थारे घरू लाऊं मैं। हाँ सा। थने थू नट मती, मैं तने पेराऊं। तू मारो छोटो भाई है। हाँ। मोटो वेतो ही पेरावतो, पण मैं तू मारो छोटो। छोटो भाई है। के तो थू मारो जाण आयो के भाई मारी बेन रे जाऊं। हाँ। तो बू आची तरे जिमान बिने नातना बिछाणो कर दियो। तो बो हूतो तो नींद किने आवे बू? कोनी आवे। बेन ने बो केवे नी। बिने टेंशन भरड़े है, भला भगवान, बेन कोड करियो, हमके दूज रा कुण आई मारी बेन रे, मैं तो एक ही हूँ। एक ही हूँ, एक ने डसी खाई। एक ने मने सरप खाजी, नंदी में मने काल खाजी, धके मने सिंह देवता। तो मने एक ठोड़ खाई तो मैं तो एक ठोड़ मर जाऊं। मर जाऊं। बो यूं चिंता करे नी लेखो। 4 बजी ने बो तो उठ जागतो जो बू। हाँ। बेन उठी खाती खाती। उठी। कियो रे मार भाई पगा पाला जाई। जाई। एन अपारे घर में धीणो धापो घणो ही है। हाँ। गाया भैया दून लाई बू। लाई है। बिलोणो करोड़ो घी पड़ियो। पड़ियो। कियो भाई मारे नी वे नी तो आगे बू चकिया में, कट चकिया ही। कोनी घटिया में पीसता। हाँ सा। बा किलो भरिया गहूं ले। हाँ। एन बा पीसे बू। पीसे है। पीस न कियो मार चूरमो बणाई दे मार भाई रे। हाँ, हाँ। जो मार भाई होरो जीमी के। जीमी। मारे तो गरीब घर है, मार भाई ने बापड़ा ने कुण जिमाए उठे? कुण जिमाए? माँ तो बापड़ी हेंग दिन देखी वे तो घरो धंधो करे, हाँ, करे। बड़ी देन की जावे। करे। एन भाई रो पेट भरे। हाँ। आपा आज धपान मेला, मेला। एन चूरमो करन हाथे कचकच तो। घालता। हाँ। तो बू बा ध्यान करियो कोनी अंधारो, आगे बू कट लाइट आई। कोनी ही। वो बू घटी रे गाला में कोई हापरो बिच्छियो। अरे, अरे, अरे। वो बिच्छियो पीसीज गयो है। बिने आटा में पीसीज, बू बा तो आपरे खाती खाती अंधारो दीस्यो हो, कोन चिमनी में काई ठा पड़े। आटो बढ़िया हेक भूंज, इताक पड़िया हिंगोड़ा कूट, एन बा लाडू इत्ता बणाए। दिया है। एन आधो चूरमो कर दियो। कर दियो। एन आधा की टाबरा राख दियो, एन बिन भाई रे भातो बढ़िया कर बांध दियो। बांध दियो। कियो बेटा? के हाँ भाई, तू बेतो जाजे, हाँ। कटी हा खावे उण टेम में जीम। देजे। तो भाई रो काई नेम हो, कियो बाई मैं 10 बजे रोटी जीमूं। जीमूं हूँ। के भाई थारे हाथे भातो घाल दियो, हाँ। थारो मन जचे जण जीम। जीम लेजे। हमें बू बो भातो लेन जावे। हाँ। भातो लेन जावे बू धके धके रवाने वे न कियो के हमें तुम्हारे जाऊं, बेन पाछी घिर गई। वाह भाई रे, तू जातो रजे। हाँ। एन पाछी भले भाई दूज आवे उण टेम आई। जाजे। मारे देणा दापा है जको मारू तो छूटे कोनी घर। हाँ। हमके मारी माँ ने हाथ लियजे। लियजे। मारी माँ अठे मिल ले। जाई। जाई। तो वो भाई रवाने हुयो तो वो डागला छड़ो काळजो। ओहो। भाई वो बेता बेता कासो गयो, कासो आधो को। हाँ। धके तावड़ो पड़तो, बड़ला छिया आई। छिया आई है। भाई कियो नी है तो विश्राम कर ला घड़ी भरिया। हाँ। उजावान पछे धके जाप है। रे वाह। एन 10 बजे रोटी जीमा नी पतो। हाँ। वो भाई यूं विचार करे बू, वो तो बठे हुई। हुई गो। तो बा दूणा बिलोणा करड़ा बू फूबारा काढ़िया करिया न बाकी बेटा ने चूरमो घाल दूं, बेटा ने लाडू जमाई दूं के टाबरिया ने। हाँ। धके बू लाडू फोड़े, बिन मांयने पूंछड़ी रा छन्ना रे हाप रा बिचिया रा। कोनी रेवे। बे नेने ना टुकड़ा ने पूंछड़ी निंगे आई ने, अरे, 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 गजब रा घर कर रे। जुल्म हेगो। जुल्म हेगो के तो मने निंगे आएगा। आएगा। एने मारा टाबर के माँ है, केरा पंजिया है। है। तो बू बात तो कियो, ए बेटा, के हाँ, के मैं पाछी आऊं, जिते जीमजो मती। जीमजो मती। थारी दादी रोटी करे बा खाई लेजो। हाँ। बा तो हेजो ही बा उठाई लियो बिने। उठाई लियो। चूरमा ने बिने घाल के एक कोथली मांयने, एने दौड़ड़ी आवे लारे नाटोड़ी भाई रे। तो बू बेन दौड़ी दौड़ी जावे लारे। जावे लारे। धके खदड़ खदड़ खाडो खोद। ओहो। बो हेजो कोई बूर। दियो है। लाडू चूरमो बूर दियो। हाँ। हाँ। क्यों भाई कोई जिनावर खाई तो ही पाप लागी। लागी। जिनावर मरे। जावे। बे टाबरां रे आपरी हऊ रे भरोसे करन नाठोड़ी आवे लारे। क्यों बूजी मैं कणे आऊं उण टाइम थे मारी बाट मत जोजो। जोजो, मोड़ी आ सकूं। मोड़ी आजूं, बेगी आजूं। हाँ। अन मारे भाई रे हाथे जाती रहूं। तो माँ बू हऊजी हा सांच सबाव रा। हाँ। क्यों छो जाती लाण कदी जावी कोनी। हाँ, छो जाती। छो जाती। हाँ। वो धके आवे ने वो भाई हिरण ते दियोड़ो हुतो। हुतो है। बातो। हाँ। बाकी री नींद में हुतो, मारे भाई ने जगाऊं कोनी। जगाऊं कोनी। बा पाड़े जान बैठ। पाप लगे। भाई बैठो यो जागन क्यों ए बेन थू? ओ, अठे कठे आई है। तो भाई मैं तो लारे आई। आई गई हूँ। तो वो बे हकी रोटियां करड़ी ने बा लेन आई बातो हाथे। आई है, दूजी। दूजी करड़ी आधी रोटियां। हाँ। बे होगरा करड़ा, चार होगरा। हाँ। एन बा भातो लीवड़ी ने कने बैठी के बेन थू हमें अठे भातो क्यों लाई? हाँ, तो पड़ियो भातो। मारे कने भातो है, कोई पाछो लेवण आई? हाँ। के बीरा मैं पाछो लेवण नी आई। नी आई हूँ। के हैं? के मने रात रा हूजियो कोनी, घटी रे गाला में कोई बिच्छियो हो, सरप रो। सरप रो। जो इनमें चूरमा में भेळो है, एन थारे लाडू में। ए बेन, बेन वे तो एड़ी। वारे भगवान, वारे भगवान, बेन अठे मौत बचावण आयगी तो कांई धके तो मारी मौत है। मौत है। नंदी रे ढावे वो हुतो न बा गी न क्यों भाई तू चिंता मती कर। ओ मने दे चुक मैं खाडो खोद न बूर। वो भातो बू खाडो खोद न बूर दियो। बे चार होगरा जे मन में विचार करियो रे बल्ला भगवान, केवत में के झूठो कहणो है कोनी, लिख्योड़ो वे तो खावां, खावां कठूं। हाँ, खावणो हारे कोनी। खावणो हारे कोनी। जे अपार लिख्योड़ो तो, तो इम बिच्छू क्यों पीसीतो? आपां तो राजी हिया के बेन इतो चूरमो घालियो, आपां खावां, मार ले जावां। ले जावां। तो क्यों भाई, ए थार चार होगरा तू खने पड़िया है। पड़िया है। मैं थार पाणी लेन आऊं नंदी में। हाँ, हाँ। है के मैं नंदी में पाणी लेन। अच्छा। बा नंदी डाकणी वो जातो घरे। जातो। तो बू बा नंदी में पाणी लावण गिवी। गिवी है। धके एक डोकरी बैठी। बैठी है। तो बू बा बेन हमजणी, अच्छा, पाये पड़ी। पड़ी। के माँ सा, आप अठे क्यों बैठा? ओहो, अठे क्यों बिराज्या हो? थे बूढ़ा माजी न अठे क्यों? बिराज्या। तो क्यों बेटा, मैं माजी कांई, मैं हूँ बेमाता। बेमाता हूँ, घड़ू न भांगू। घड़ू न भांगू। हाँ। तो अठे आप, के अठे मैं मार जचे जठी बैठ सकूं। बैठ सकूं, मारो कांई। मारो कोई पतियारो कोनी, मैं धर्म धक्का देती फिरूं। बागा बगीचा फिरूं। बागा बगीचा जाऊं। हाँ। कोई कष्टीड़ी वे तो बिने हाँ, धर्म धक्को देऊं। हाँ। एन कोई रे मौत लिखीड़ी वे जो बा मौत टाळूं। टाळूं, एन मैं मारे हाथों लिख दी। हाँ। जकी तो बा मारू टळे को नहीं, बस सही है। सही है। के जन मारी मौत बताओ कोन बेन पेरी। के बेन पूछ मती थू के। हाँ, हो, पिस्तावे ना। तो पिस्ताल बाई पूछ। हाँ। के थारे भाई री मौत आज री ज है। हैं? के आज री ज। ए बेमाता पगां पड़ी। थारे पगां री रजूं, मारो एका एक भाई। भाई है। एन मारे माथे भूंड आय। लोग दुनिया कई बेन रे गियो। एन वो मरगो न बा माई डाडी मने सराप दे। दे। के केड़ी भाई दूज आई जो मारो बेटो गियो। एन मारो बेटो उठे खत्म है। ए बेमाता, आप रा आंट लिखेड़ा जो पाछा लो। पाछा लो। के नी, मैं तो लिखे जो लिख दिया, हाँ। लिखेड़ा पाछा थोड़ी फिरे के। नहीं फिरे। है के लिखेड़ा थोड़ी पाछा। फिरे। के जणा, के मैं तने उपाय बता सकूं। हाँ, उपाय बताऊं। ए बेमाता थारी पगां रजूं। बताओ। एन मने उपाय बताई दो। अच्छा। तो जण काई चाहिए। हाँ। के तने उपाय बताऊं जणा थारा भाई ने तो खावेला सर्प। सर्प। तो दूध रो कटोरो भरन ले जाजे। ओहो, ले वो आगे हिरकाई दीजे। हाँ। मौत टल जाई। पछे नंदी में आवेला तू। अच्छा। इमें काल प्रगट वेला। वेला। थारा भाई ने खावेला। खावेला। के जणा काई इन माथे चूंदड़ी ओढ़ाई देनी, ओढ़ाई देनी। तो नंदी अपने आप इन काल ने बारे आवन दे को। नहीं। तो बेन कियो रे, मैं तो उघाड़ी जाऊं। मां पर ओढ़ाऊं। पण मैं ओढ़ाई दूं, मारा भाई ने नी मरण दूं। नहीं मरण। पछे धके आवेला सिंह। ओहो। तो थारा भाई ने वो सिंह खाय। ओहो, बक लेवेला। बक ले ली। तो के मैं है जठी मोस कठी हंभाल लेऊं, कोई लड़िया बकरियों भरोड़ो है तो। कांकड़ में कठो ही। ए नी जण मैं कोई जिनावर मराई देऊं, हाँ। पण वो नाख देऊं, मारे भाई री जान बच जी। बच जी। के तो बच जाई। ने मारू लिखेड़ा पाछा फिरे कोनी के। ओ। लेख। बेमाता रे अंट। अंट। के बू बा तो आपरे जीव डागले छेड़ो कितो, ये तम जीव डागले छेड़ो जे। छेड़ो जे। बा भाई ने केवे कोनी। हाँ। बा लान भाई ने कियो रोट जीम ले भाई। जीम ले। तो के भाई मैं ही जीमूं, तू जीम ले। जीम ले। तो भाई रो तो बू खुद रो काळजो डागले छेड़ो, बेन ने केवे कोनी। अच्छा। वो भाई तो खुद ही दो कवा लिया न के बेन मने रोटी नी भावे। नी भावे। बेन जको के मने कवो ही मुंडा में जा को नी। बेन कियो कणा तो है जी मारे भाई ने ले जान माँ ने हूंपूं। हूंपूं, कणा जीव झीले। कणा मारो जीव झीले है। झीले। तो बू बा तो आपरे भाई बेन कियो हम रवाने वां। तो कियो भाई तू म्हारे लारे लारे बेजे। बेजे, आगे मती बे। है के तू आगे मती बेजे। हाँ सा। तू म्हारे लारे लारे बेजे। बेजे। तो वो बा लारे लारे तो धके धके बे आप। हाँ। लारे लारे वो भाई बेवे। भाई बेवे। है ने बू बा नंदी रे मायने एकदम काळ प्रगट हुयो। ओहो। बा फट देणी आपरो ओनियो उतार बिन नंदी रे पाणी रे माथे ओढ़ाय। ओढ़ाई दियो, तीर माथे। बिन पाणी रे माथे ओढ़ायो। हाँ सा। एन बा नंदी माता तो बू आळमेट कर रे। दीवी है। काळ ने। वो रस्तो मिलगो, दोनों बहन भाई धके नीरगा न के वो भाई कियो रे भला भगवान। ओहो। म्हारी बहन ओनियो हटके ओढ़ायो। ओढ़ायो। एन काळ कियो तने मैं खाऊं। खाऊं। आ काई बात? आ काई बात हुई? तो कियो भाई म्हारू धके मती बेजे, तू लारे लारे ईज। बेन ठाई। हाँ। बेमाता कियो तारे भाई ने केजे मती। हाँ। हमें बू बा बेन धके धके बेवे लारे लारे, धके शेर हवे डूकतो। आयो है। बा तो आपरे फट देणी कोई जिनूर फिरतो जकने ठोक मार। ओह। एन बो लीजान आगे देख दियो है। भाग दियो। तो बो सिंह देवता तो पाछो जातो। रियो। के भाई मैं थारी बेन ने कियो, मैं थारे भाई ने भगतो। भगतो हो। पण तू म्हारी आत्मा धपाई दी। तू हमें धके थारे भाई ने लेन जाती। है ने बू बे लड़िया बकरिया घणे चरावण आळा एवड़ थेटू ही हो थाने ठा ईज है। चरावे ने के बिन कने होतो कोई ठाऊं बू। कोई ताळी होणो बगोलो हो तो कोई कोई होई जो। बा आपरे खती खती गिवी। लड़िया बकरिया के भाई तू म्हारे धर्म रो भाई है। प्यालो भर दे। ओ मन दूध रो प्यालो भर दे, म्हारी जान बची भाई री। है के थने काई ठा पड़ी बाई? के थे ही हमार कांकड़ में फिरो, देख लो जठे सर्प देवता आइन म्हारे भाई ने डसी। तो वो गेवाळी की मैं निंगे राखूं। आ झूठी है के हाची है? तो वो झड़ झड़ वो तो प्यालो भर है। भले ही घणा ही आपू आगे। हाँ। तो वो भर बा रवानी वेड़ी ने वो भाई पूछे, बेन तू दूध क्यों लिया बेवे? के तू भाई मने पूछ मती, लारे लारे बेबो कर। तू बेबो कर। हैं के तू लारे बेबो कर। हाँ। तू मने पूछ मती। वो यूं जावे न हाचणी सर्प देवता कठू प्रगट हिया। बे तो पग तणा यूं आन वो पूंछड़ी तणा उबा है। उबा है। बा बेन धके कियो के आगी है, मैं तो डसूं थारे भाई ने। डसूं। हे सर्प देवता, बावजी नाग देवता, म्हारे भाई ने क्यों डसो? आप भूखा हो? हाँ, तो पियो। तो दूध। वो धके हिरकयो, नाग देवता ठंडा पड़े। गया है। कियो रे, आपां इनु क्यों धापता, इताक डसणो। हाँ, इनु धाप जाओ। थारो भगवान भलो करजे बाई, ए मैं तो दूध धापन पी लियो। बे गेवाळिया देखे, वो कड़ने अलोप हियो। एन बे गेवाळे कियो वास्ता रे माई, ए बाई, थू कोई हुगनी है काई? तने इतनी ठा पड़े? एन थारे भाई ने हमार डस जाता। एन वो भाई राजी हियो, वाह ए बेन, वाह बेन, धरती माथे एड़ी बेन तो आणी छेजे। एड़ी बेन तो देखी न कोई देखूं। म्हारी बेन तीन ठोड़ म्हारी मौत बचाई दी। हमें बू बेन भाई दोनों राजी राजी जावे, एन बिनो भाई रो काळजो ठंडो है। ए बेन, अन्न देजे, थने धन देजे, लाख देजे, लिछमी देजे, एने थने अन्न धन हरदम रेजे। म्हारी माँ रे खाडो पड़ जातो, एन थारे बेन रे खुद री खाडो पड़तो के भाई कठू लाती तू। बू दोनों बेन भाई राजी खुशी गया, धके बेन माँ बैठी। माँ राजी हुई रे, बेन तो आई के म्हारी बेटी तो आई। कोई म्हारी बेटी रे हाथे कोई रियोणो करन काढ़ दिया जमाई साग, उगड़ी क्यों आवे? उगड़ी क्यों? बा माँ कियो बेटी पावंडा पग दिया रे, ए बेटा, तू उगड़ी क्यों आई? कोई थारू लड़िया झगड़िया थारा भाई ने मैं ना दी। मत जा। थारो भाई माडे आय। तो कियो माँ, म्हारो भाई आयो, तो भलो करियो। भलो करियो। हेंगा रा भाई आवे। हाँ सा। एन मैं राजी हुवां। हाँ। म्हारो भाई आवे, मैं क्यों नी राजी हुवां? क्यों नी राजी? मैं तो घणी राजी हुई। हाँ। म्हारा भाई रा आछी तरह पांचू कपड़ा कराया। कराया, हाँ। एन मोली बांधी, तिलक काढ़ियो, हाँ, पण म्हारी भाई री मौत बचाई। देवी। एने माँ कियो, ए बेटा, यूं मौत कीकर आई? कीकर आई? के थारे बेटा ने पूछ। वो बेटो है जड़ी बात बताई। अच्छा। जण कियो वास्ता रे माई बेटी वे तो एड़ी वे। एड़ी वे। ए बेटी, थने अन्न देजो, धन देजो, लाख देजो, लिछमी देजो, पोता रो परिवार देजो, बेटा पोता घणा हेजो, एन हाथ ही बो थारा अन्न धन रेजो। वास्ता रे मायने म्हारा बेटा री जान बचाई दी, ने मैं बेटो कठू लावतो। एन थारे कने बुठे म्हारू कहूं। घणायता कने आवती मैं हकरी लागूं। तो बू बे बेन भाई इता राजी हिया, एन माँ ने पाछो थथपो दियो, एन बा हेजड़ी भाई ने दिया आपरे खने हाजड़ा पया टका, एन बा माँ गाबा करा, एन भाई ने मेल आछी तरह पाछी हीक दे रही। तो बू आ भाई दूज री बात बुठू चाली। भाई रो कुण? बा बेन मान बढ़ायो, एन आशीर्वाद बू उमर बदी। बदी। बिन बेन नु आशीर्वाद दीवी न बा जान बचाई। हाँ सा, लांबा पीर भाई भतीजा रा। लांबा पीर भाई भतीजा रा। तो वो अठे म्हारी बात पूरी हुई। राम राम सा। ओ वीडियो आपने केड़ोक लागे, लाइक करजो, आगे भी शेयर करजो, कमेंट करन जरूर बताजो सा। इण चैनल माथे आप पहली बार आया हो तो सदस्य जरूर जुड़जो सा।